Programme number 19, लूका रचित सुसमाचार, अध्याय 16, पद संख्या 1 तै 23 पद तै। दुलार की सेंगा अध्ययन हिंते पोनो मोसोरा प्रेम ते यो सीखोनी अनिया सोब गलती ते छेमा कोन काडु कोन अडिया प्रेम तेरना थुम होकर तैयार आई। मूसा योयनी नो ओंतु जिनगिया थुम उतेगा तैयार होइना रो होकड़ा थुम जिनिस पोनो मोसोरा आ कायम हेके। मुस्का आ विषय ते अनि योयनी पहला चरपट तिंजा कड़ा कोलमेल, दूसरा धूर्त फरीसी की ते यीशु आ गाम मोन्यंगना, तीसरा मेलायना आ विषय यीशु आ विचार रो चौथा किसड़ो लेबू रो लाजर आ कहानी। चरपट तिंजा कड़ा आ कोलमेल ओ दृष्टांते बारो उमय समझेता इनानो उघैला तानो यीशु जहाँ चरपट याति होतज हा निस्संदेह हो तिंजा कर पूरा या पूरा दुष्ट को आओ की मुदा सोब चरित्र मोय नायक होता की रो आदर्श लेबू आ उदाहरण है के अगर अम्पा मोन ते उघै धर्म आई ला मोन बदला गोड़े पे इनानो ओ दृष्टांत ते अम्पे ते कठिनाई आ सामना करायना होइना नो उकर चरपट तिंजा कर दुष्ट लेबू आओ की हा इन पास्टर आओ की भेरे गिड़िंग दिनु आ थुम मन उपदेश ना थुम श्रृंखला बाई प्रकाशमान धूर्त धर्म शास्त्र आ दुष्ट हा ओ तिंजा कर हो में से मन हेके नो उ सुसमाचार आनिंगते बताएते ओ कोल मेल थे प्रभु मन ऐसन लेबु दृष्टांत तेरते आकर पूर्ण रूपेण संसारिकाई पोनो मोसोरा कायम बताएते नो दुनिया अडिया की बुंगा प्रेम उनते रो पोनो मोसोर किया बुंग घृणा करेते। योये यीशु अडिगा गामते यूहन्ना 15:18 से 19 ते गामते आम पे गोटा दुनिया बैर करायते ला इन बोंगो बैर कराए होजे कोंग डोड़े पे अगर आम पे दुनिया आना पेला आम पे बोंग प्रेम कराए हा नंग मुदा इन दुनिया ते आम पे ते चुनाए डोट सिडिंग हिना थम दुनिया आम पा बैरी हेके। गलती 4 अध्याय हिंते पौलोस लिखाते नो होकड़गा अनिया पाप या थम तेरडम गोठो रो पोनो मोसोरा इच्छा गुण उ नेडा अनेस दुनिया ते बंचायना आओ की। रोमी 12:2 हिंते गाम तेनो ओ दुनिया या लेके अम पे आ पे बोनेना मुदा अम्पा चाल चलन जो बदलेगा चोना रो पोनो मोसोरा इच्छा तेजो कोंगा चोना पे। पहला यूहन्ना 2:15 ते गाम ते आम पे ना दुनिया बोंग ना दुनिया या जिनिस की बोंग प्रेम होने पे दुनिया या आ मन नियम आई आजे जिंदगी आ नियम गमडोमता उकर हो चरपट तिंजा कर ओ नियम या गा पालन करायो। दुनिया या आ पहला नियम आत्म संरक्षण व्यवहार हिंते को बेमानी गा होता मुदा चरपट तिंजा कर आ प्रशंसा होय की। व्यवस्था चरपट रो अपराध किया तीगा होता दुनिया या व्यवस्था बोंग दोषीदार उम होइना से धूर्त रो निर्दोषी होता। रोमी 3 अध्याय 23 ते पौलोस गामते न सो पाप करायो मैं रो पोनो मोसोरा महिमा ते तेगुई गोट की मैं होकड़ा निर्दोषी हेके। पौलोस रोमिया कलिशा ते लिखाते आकी ईसुआ ते आइज मैं होकिया ते दंड या आज्ञा को उम होइना इनानो होकी नेरिया लेखे उमय सांगोत्ता मुदा आत्माया लेखे सांगोत्ता की उधरेना मात्र उगा गो जुंगाई। 16 अध्याय 1 यीशु उन घेर डोमकीते उघै गामो मुडु। किसड़ो लेबुआ मुडु तिंजा काड़ आवकी। ऊ कहानी ते मन किसड़ो लेबुआई रो होकड़ा मन चरपट तिंजा काड़ आई। तिंजा काड़ते एला रोछो मुनीम गामते मैं तिंजा काड़ अडिया गोम के डोमा ओगा हिसाब किताब उन्नाला की। अब्राहम या तिंजा काड़ हारान राय चोल सीखो नो इसहाक या थोम केन्या ओले। पहला इतिहास 28:1 हिंते दाऊद या बोते जो तिंजा काड़ आवकी आकर नो सोप संपत्ति या उत्तरदायी आवकी। पौलुस कुरिन्थिया कलीसियाते लिखाते पहला कोरिन्थ 4 अध्याय 2 हिंते नो तिंजा काड़ते योना ला की मैं नो होकड़ विश्वास योग्य आई नोम्बो। मुसगा तुलना बुंग तिंजा काड़ उघाय होई की नो जहां पोदा मुद होकड़गा हो किसड़ोया असंपत्तिया सर्वे सर्वागा आवकी। होकड़ा कारोबार हिंते हानि डामना लाकी रो रुपया किते राचोना लाकी जैसन बैंक या मैनेजर की करायते मैं। 16 अध्याय 2 गोमके डोम तिंजा करते रेमा डोठो रो इन आमा हन घैला उघै ई कायम ओंडोर तेजडिन। आम तिंजा कार बोने कोन कामोसी डेम होकड़ा लेखा जोखा तेर गोड़ेम। अब नेडा डेल दाम की नो होकड़ते गोम के डोमते लेखा जोखा तेरना हुईना। होकड़ा बोते स्वामी या मोहराव की रो बही खाता होकड़ा यो नाला की। 16 अध्याय 3 तय को तिंजा कार जियम जियम ते उघै गामो गोम के नैन को तंग इनते तिंजा कार बोने कोन कामुना लाकिन होते उजगा गोड़े तय इन इघै नैन। होकर धांगर कामुना घय उम आव की रो बोर बोर ना बुंगजो गियल ना ला की। आम पेते लाडा ला ना नो बोर बोर ना बोंग गियल ना ला की मुदा सुरुम ना बोंग उम गियल की मुसा की ते अनिन उघय तनिंगा। 16 अध्याय 4 पद हा इन इन जे कोंग गोटोज इन उघाइन ला इन कामु नैन ते न्योन ओडम गोट नैन। ओ लेबुया मोनते पश्चाताप उमाव की अडिया कामबुंग दुख जो उमाव की मुदा दुनिया या घय चरपट आव की रो होडम कामु को उम सोचनाला की होकड़ा अहंकार होकड़ते बोर बोरना उम तेरे मुदा बेईमानी या तुम उम गियल ताज। 16 अध्याय 5-6 पद उघे सोचाय रोठो रो तिंजा कार गोम के डोमा धो धो रो न्यो न्यो लेबु कीते मुडु मुडु ते आमा ते गोम के नया कीते साकाई होकर गामते 100 काठ जोल तिंजा कार होकड़ा लेखा जोखा खाता नोमते होन डोड़े रो डोट कोन सोबरे सोबरे उबर एकड़ी लिखा धाबे। होकर हो सोप साका डोट डोट कीते रेमा को रो सोप ते जुंगो नो इnya गोम के या आम केतना साका धो सीडेम मोनगामो 100 काठ जोल बारुआई आम 50 लिखा गोड़े आपको लेबू आधागा साका तेरना होना गाम के लेरे की। 16 अध्याय 7 पद उखो घैगा होडम तेजो साका नोम कीते आई गामो रो जुंगो 100 काठ गोहोम गामो खाता नोमते डोड़े रो ई फोन एकड़ी बेल गोड़े। होडम कारते गामते 100 मन गोहम होकरते 20% छूट तेर गोठो सेंगा साका धो धो घय उम मेलायो इना तिंजा कार उतना का बेईमान शुरू ते आओ की तामाजो आई नो धोडमना रुलमोला को दंड कुयो। 16 अध्याय 8 उघाय चारपट कामुडोमते यो कोन गोमकेडोम हो बेईमान तिंजा कारते अलबत कामुना को सोच सीडेम गामो। आश्चर्य आ कायम नो गोमकेडोम होकड़ा आ कामु यो कोन सहरायते उघाय लातानो हो किसड़ो लेबू जो बारू उमाव की होय होका जो दुनिया सोरे सांगोट न लाकी होकड़ा चरपटते यो कोन सहरायो इना इनानो दुनिया आ नियम उगाई। ओ गुन की बोंगा पोनोमोसोर घृणा करायते। लआ यीशु गामो ओ दुनिया लेबू की अटकिया नेडाया लेबू किया सोरीते हो पातार लेबू किया तय जो चरपटाई मय। 16 अध्याय 9 पद। हिना तुम इन आमपेते गामतीन मुसा बा रुमकुप की बोंगा आमपा तुम सांगो की बाय सिगे पे उघय की बोंग खुर्जी की बोंग गोटना। ओकर इकुट आश्चर्य कायम हेके नो आधर्मिया बा ते सांगो बाय डोड़े पे। ओ आधर्मिया बा ई हेके बा सो तो आनेस ना लगे। बा या संबंध सदाचार ते आई दुराचार ते उम्बो। बा या लोभ सोब लेखे बुराई किया जड़ हेके। प्रभु गामो नो अनिंगते की थुंग हिनते बा कब तिपना चाही। अनिंगते बा या उपयोग बुद्धिमानी से करना चाही। 16 अध्याय 10-12 पद। बेहर कोनोन कोनोन एतोंग भारो हिनते निकमान बो आवगोत्ता। होकर महा महा कामो भारो हिनते जो निकमान बोगा आवगोत्ता। बेहर कोनोन कोनोन कायम हिनतेगा मिकमान आवना उम पालते महा महा कामो हिनते जो निकमान आवना उम पाले। उम टिकेते रो लेंगे कुन यार कांते खुर्जी हिनतेगा आम पे निकमान बो उम पे आवता। ला आम पे ते सोतोगा खुर्जी ते बिहार जिमाए। ओडो होडोम खुर्जी हिनते आम पे निकमान बो उम पे आवता। ला आम पे ते आमपा खुर्जी नोपे ते बिहार तेरे। अनिन उ भौतिक जिनिस किया तिंजा कार हेकेनी विश्वासी किया अटकिया इजो उम्बोरी। सोब जिनिस या लेखा जोखा पोनो ते तेरना होइना। प्रभु अडिगा गामो दुनिया या तिंजा कार पतर या तिंजा कार तय जुग है चरपटाई में। शेयर बाजार हिनते योतेनी नो लेबू की डोको कोन हिसाब किताब करे लो ताकि नो आता भेरा केचिया लगायनी रो उकड़ा गिनिंग जुग है ना सोचैते मैं। हाँ की ते को उघाएगा जुग है रुपया कामो नाबोंग बुद्धिमानी आई की झाड़ी लेखा हो की प्रभु ते तेरे में। ई आम्पा रुपया जरूरत लेबो किया थोम पोनो मोसोरा कायम ओपडोर नाते लगाए तेज पे। चार पट तिंजा कार ओ कोल मेलते यीशु गामते नो ई पोनो मोसोर हो तिंजा काड़ा थोम अम्मा ते भरोस कराए। बा आत्मिक विषय है के आम पे दान तेरना बुंग उत्तरदायी उम्बोड़ी पे। आम पे आम पा पैसा ते होते लगाए पे। आते लेबू किया वचन प्रचार हिनते सोपते जुग है लुकुयोना। लोभी फरीसी किते यीशु आ उत्तर यीशु कायम ओंडोर कोन फरीसी किया हिनते अपराध बोध जागे की। 16 अध्याय 14 से 15। अता फरीसी की लोभी गुट आव की मैं होकी यीशु कायम ओंडोर कोन आडिते गिपियाल ना तुम लाडा गोठो मैं। हिना तुम यीशु होकी ते उघाए गामो आम पे कीगा लेबू की ओबियोना तुम सौद सेड़े लेबू किया बाना धो धो लेबू की हेके पे। मुदा पोनो मोसो जियम नो पे इखै ले कुडाई जे ए कोंगते। प्रभु फरीसी किया मोनते कोंग नाला की अम्पा मोनते जो कोंगते। इnya मोनते ई आई रो होडम किया ते लुकेना मुदा पोनो मोसोर तय उम लुकेना। 16 अध्याय 16 से 18। यूहन्ना पोरिया बो तय आइन लोंगा रो आगम कार किया दिनो आव की होतय पोनो मोसोरा राइजा सुखो कायम ओतोन ओमडोडोम तज। तिरिप रो उसलो तेगुई जोगो ना कियार मुदा आइन लोंगा मन छिकरी छराजो एमएम कामु हेके उम गाम डोमना। बिहार सौड़ाई डोम ते मेलाय कोन होडम कोनसेल do ते ओल्डी भारते होकर सोब्रु लोंगता। अगर बाइबल हिनते मेलायना आ ओ पद गाहे के ला मसीह की ते ओ मेलायना चाही। ओ पद या आ तुलना पद 19 रो पहला कुरिन्थ 7 अध्याय तय कराए पे जहां कायम ते सो ते कोंगना थुम अनिंग ते तुलनात्मक अध्ययन करना जरूरी आई। यीशुआ कीसड़ो लेबू रो लाजर आ कहानी ओपडोरना। ओकड़ मोज महा कोल में लेके आकड़ नो खाली लुक्का हिनते भेरगा कुइता। यीशु होडम कोलमेल किया लेकेगा सो तो घटना ते डोट सीखो। कोलमेल ओंडोर किया थुम सामान्य जिंदगी या घटना आओगनाला की। 16 अध्याय 19 पद मुडु लेबू इकुट किसड़ो आओ की होकर रंग रिता को कुसार सूत्रों मा पर कला गुण लुतुई सुकोन दियोगा पोरब लेखुट न्यो कोन आय डंग बोरोल नाला की। ओकर मन किसड़ो लेबू आ कहानी है के ओकर नो पुनो मोसोरा ते तेगुई कोन जिंदगी बोरोल तज रो आखिर ते गोज गोट की हाँ आनिंग ओ जिंदगी ओडो हान जिंदगी आ भीत आ पारो उमनिंग चोना पाले। हाँ अनिया जिंदगी ते सुखो जियम उवा जे ए गाम ते निंग मुदा हान पोनो मोसोरा रायजा गा अनिया सुखो ओ होइना। गोनोजा आ लोडो चार झना जिंदगी ते ओबियोते। पहला प्रभु यीशु आ, दूसरा लाजर, तीसरा यूहन्ना रो चौथा पौलुस आकर की तुंग बेबरोडोम की आजे नो दूसरा कुरिन्थ 12:2 ते कुइते निंग। 16 अध्याय 20-21 पद बोते होकड़ा मोहला आ दूरा हिनतेगा लाजर निमिया मुडु बेतोट जलंग लेबू गोरगोरा डा डोकोसी नाला की। होकड़ा आ नीरी डोम गोटा घाव बुंग भोरे गोट सीखो होकर जहां लेकुट बेतोट उडु ओबियारिंग गाम कोन किसड़ो लेबुआ टेबुल ते गुरगुर लीता किया थोम इघे खोरनाला की। ओते उ बार ठंग लेबू ते ओबियोडोम सी मुडु को जुघे किसड़ो आओ की मुडु को बेतोट जलंग मुदा हाँ बेतोट जलंग या nyeri ते को घाव जो भोरे आओ की आजे सोलो जल नाला की मैं मुदा हो किसड़ो को होय ना पालते गाड़ी आओ की होय होकड़ा बोते अच्छा ओ आओ की होय अच्छा हो किया तुम स्कूल जो आओ की होय मुदा योए पे दुनिया हिनते होकड़ा सम्मान जो आओ की होय। 16 अध्याय 22 पद तय होकर गोनो जा जिंदगी राइज ते दुखो बोंग कल्पेगा तोबलुंग मांगो ला डिसा हिनतेगा अब्राहम रो कुंडम डोमते लाजर ते योयो। अनिया प्रभु गोनो जा हान पारो इघे मुता कोंगना जो उम पालता बेतोट जालंग लेबू गोचकी होकर ते उमय तिलो मुदा होकड़ा nyeri ते मेहन्ना घाटी ते फेकायो मैं हो खोड़ोगा दूत की अब्राहम आ कुंडुम ते डोट कानो मैं रोहो किसरो जो गोच की रोहो करते तिलो मैं होकड़ा तिलना जुगे गह गह मोह मोह आओ की मुदा होकर को नरक आ हो दुखो हिनते चोल की। अधोलोक यूनानी लांग हेदेसा आ अनुवाद है के अधोलोक ते नरक आपेगा में इनानो नरक तमा बंदाई ख्रिस्त विरोधी राछोलना वाला आगमकार की गोजना बाद होते पहला श्रेणी ते आवनामय अनिंग कोंग डोट तेनिंग नो अधोलोक उबर भागते तजता जाई ला कोलमेल ते बूझिना बोंग सहज होइना। पहला भाग लेरेगा भाग की तुंग आजे अब्राहम या कुंडुम गामडोम सी हेके। दूसरा भाग हो कोसुवा ठाणो लेरेगा ठाणो को खाली होइगोट की इनानो यीशु जियम बेरोट की सेबेरा सोब जे होते आओ की मैं होकी ते डोट कोन चोलगोट की हिना बात ते हो ठाणो खाली होइगोट की। हाँ जैसन प्रकाशित वाक्य या किताब 20 अध्याय 11 से 15 हिंते बेल बेलाई। हाँ बेहर बारू कामुसी पोनो मोसोरा सोरी आवना मुदा बेहर पोनो मोसोरा ते तेगुई कोन बोरोलसी तीमसुंग गाहड़ा ते होकर।